हाँ, ठीक सूं बेटा मैं तो, तेरी सुणा। आए तू तो भूल ए गई जमाए, 4-5 दिन बाहर के गई, तन्ने तो फोन भी ना करया। अच्छा, फिर तू बता दे मन्ने फोन करके ने। हद कर दी भाई इस माणस ने तो, बता। अच्छा भला बेरा इसने, फिर भी बता उड़े जाके न लड़ाई करने का के तुक था। कोई बात कोनी बेटी, तू चिंता ना करे, मैं पूछूंगी उसने तो। यार यो तो शुक्र है मैं 4-5 दिन खातर बाहर गई, जब हफ्ता 10 दिन खातर चली जाऊं तो यो माणस जमाए उदमस तार दे। किमें ना बेटा, तू ना चिंता करे, मैं देखूंगी इसने। बोल, इतनी बड़ी बात होगी, कम तै कम एक फोन ने कर दे रे बेटा। अच्छा, ना लड़ाई की के वो थी इसमें, कहूँ तो गिए, नू तो तड़के बेरा नी के कर देगा। चल ठीक सै तो बेटा, ठीक, कर ले काम। हद होगी इस माणस पे भी, बता। राम भी बेरा नी के करके छोड़ेगा, निरा आंधड़ छोड़ दे है। देख कितना रेत जिम रहा है, ना बरसे ना और किमें, बिरान माटी कर राखी सै जमाए, रेते रेत चढ़्या पड़्या सै। हद होगी। कितनी सफाई कर ल्यो। के आप गुण गुण बतलाए जा रहा, नई झाड़ू ल्याके गेर राखी, कत्ती पाछे पड़ी रहेगी। छोड़ दे मुंजीपणे नै इबे, हैं? अच्छा, मैं तो मुंजीपणा छोड़ दूंगी। न्यू बताओ, थम ही कद सुधरोगे? मैं किसके डला मारया? अच्छा, न्यू न्यारे कहो हो, किसके डला मारया? न्यू बता, उड़े जाण की थमने क्या जरूरत थी? क्या खातर लड़के आए उड़े जाके ने? कड़े जाया मैं, किमे बताओगी? अक न्यू बातां घुमाए जागी। मन्ने बात घुमाणी ना आवे, जब तो भुंडी लागू हूँ मैं, मुंह पे कह दूँ जो कहना हो। और क्यूकर घुमाया करे बातां ने? तू इब भी नहीं बता रही, के कहना चाहो है तू? थम सालू हर के घरां क्या खातर गए थे और क्यों लड़के आए? क्या जरूरत थी थमने? तो फिर के बात होगी? लड़के ना आऊं तो और के करूं, उनकी आरती तार के आऊं के? दोनों की दोनों पाछे पड़ रही है, मेरा घर पड़वाउण के चक्कर में लाग रही है। मैं अपना घर बचाऊं कि नहीं बचाऊं? ओ हो हो, घर पड़वाण के? वे क्यों घर पड़वाण के लाग रही सै, हैं? असल में वे क्यों लाग रही है? घर पड़वाण के तो तू पाछे लाग रही सै, उनका के कसूर? जब घर में रहे मेरा चोर, बताऊं उनने जाके मैं के कहूं? समझ ले किमे बात ने। मैं तो समझ रही हूँ, तम ही समझ लो। आइंदा है ना, किसी ने किमे कहने की जरूरत ना है बस। मैं तेरे ते एक बात कहने लाग रहा हूँ, मेरे काम के बीच में घणी दखलंदाजी मत करया कर। मैं जो करण लाग रहा हूँ, मैं ठीक करण लाग रहा हूँ। अच्छा। हाँ। ठीक करण लाग रहे हो? क्या खातर मेर आण लाग रही है तने उनकी? इसा के खवा दिया, के चटा दिया उनने तेरे ती? मेरे ताई किमे ना खुआ रख्या, ठीक है? और आइंदा ना उस छोरी ने किमे नहीं कह दोगे बस, मेरे को बर्दाश्त ना होगी ना तो या बात है। मंदी बोल एक तो, मेरी गेल्या ऊंची आवाज में बात नहीं करेगी, समझ गई? तेरी हिम्मत किस तरह हुई उस अनपढ़ गवार खातर मेरे पै हाथ ठा दिया थमने? फालतू बकवास करने की जरूरत नहीं है, समझ गई? वा अनपढ़ गवार सै, तू कौन सा मास्टरनी लाग रही सै? मैं तो किमे ना लाग रही, ठीक सै, वा मेरे पसंद कोन्या तो कोन्या। पसंद तो तू भी मेरे कोन्या, तन्ने कड़े छोड़्या हूँ। और चाली जा ने, मैं पसंद कोन्या ना, किसे और ने पसंद कर ले, जा, छोड़ मेरा पांडा। कत्ती भुगतूंगा तन्ने। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले माणस, कदे तू न्यू सोचता हो, न्यू सोच कव है ना, गाम में तेरी बहुत इज्जत सै, तो वा इज्जत है ना, मिट्टी में मिलती आणी बार ना लाग्या करे सै। मन्ने बेरा है, मन्ने बेरा है, के कहेगी? न्यू कहेगी तू, अक मैं मर जाऊंगी, मैं न्यू खा जाऊंगी, मैं वो खा जाऊंगी। डट जा भागवान, ये मरण मारण ने तो रहण दे, बस लेण दे मन्ने, सफेदपोश आदमी सूं, पंचायती माणस सूं, क्यों खामखा धू धू करावे है? काला थोबड़ा करावण के पाछे लाग रही मेरा कती। हाँ, मैं ये काला थोबड़ा करवाऊं सूं। और कौन करवावे है? आए खाली, चल, परे नै चल पहले। इतनी बेरड़ रही, तेरे तै 70 बै कह दी, ये बिल बना रखे है, इनमें माटी का तेल गेर दे, खाएगी। अच्छा, एक आधा काम थम भी कर लिया करो। अच्छा, काम मैं करूंगा सारे घर के। ले झाड़ू मन्ने दे दे, झाड़ू भी मैं मार लूंगा, पोछे भी मार दूं थारे, भांडे भी धो दूं मैं। अरे बाहर के करने लग रहा, सारे के सारे काम मर्द माणसां आले, जनानी का काम फूक नहीं सकती तू। खाण लाग रही गोबर सा कचर कचर तड़के सांझ, काम करने में तेरे हाथ कटे सै। अच्छा, काम के पड़ोसी करके जा है, मैं करूँ हूँ। जा है। अरे इतनी भुंडी लाग गया तो चली जाऊंगी फिर। कित्ते जाण की जरूरत ना है भागवान, डट जा, मत ना मेरे तमगे लावे, ई घर ने संभाल ले, अर मेरे छोरे का ढूंढ ने बस्या रहण दे, हाथ जोड़ूं सूं तेरे आगे, जो कर कहेगी मैं न्यू कर लूंगा, पर मेरी बात मान लिया कर तू एक आधी बे। सत्यानाशण है। हाँ, दिमाग खराब कर दिया। मेरी ये बात ना माननी, इसकी तो सारी मानो। देखा ना, दिमाग खराब करी जागा। आज तो लेट हो गए खेत में। ओ लाट साहब, उरा। के है, बोल चाचा। के बात है? मुंह में जबान कोनी, ढंग तै बोल्या कोनी जा? अच्छा, अच्छा। के बात, बोलण तो लाग रहा हूँ। काम बता घर के में काम है तो ठीक है, ना मैं साहब करा के तेरे ती, अगर मेरा रास्ता ना टोक्या कर तू। अच्छा, हाँ। मैं तेरा रास्ता टोकू हूँ, और जो तू काम कर रहा है, वे बढ़िया कर रहा तू। मन्ने के गलत काम कर दिया? और रही बात, अगर जो किमे करया हूँ मैं, अपने घर ने करण लाग रहा हूँ, तन्ने के तकलीफ है? बताऊँ के? मन्ने तकलीफ कोनी। अरे मेरी बेइज्जती करवा तू गाम के बीच में। मन्ने के बेइज्जती करा दी? अरे छोरी उड़ै भेज राखी तेरी बुआ के। सही भेज राखी है, अगले दुखी राखे, परेशान राखे सै। मेरी बात सुने, अगले तलाक दे है ना, तो तलाक ले ले, बेइज्जती ना करवाओ म्हारी। बात सुनो चाचा, या बात मन्ने बिल्कुल भी तेरी अच्छी ना लागी ना। अक तलाक दे, तलाक ले ले। अरे तन्ने तो मेरे सेती खड़े होना चाहिए, कम तै कम साथ देन जोगा कोनी, कम तै कम बात तो ढंग तै कर लिया कर इस मुंह तै। बात ढंग तै करूँ हूँ, जिब्बे तन्ने कहण लग रहा हूँ मैं। ये बात बिल्कुल भी अच्छी कोनी। रही बात, कितना हंगा लगा लिए, मैं अपनी भाण के ऊपर दूज बर का कलंक लागण ना दियूं ना। जा उड़ै ब्याह दी तो उड़ै ब्याह ही दी। इब उसे घर तै अर्थी उठेगी मेरी भाण की, ना कि आड़ै आके दोबारा डोली ठाऊंगा मैं। छोरा, घणी जुबान लिकड़ गई तेरी, घणा आसमान में ना कूदे, नीचे गिर जाणा सूं। चाचा, ये धमकी किसे और ने दिए, उनने ही पूरा हंगा लगा लिया डराण का। जब बे नहीं डरया, तो मैं तेरे लिए धमकियां तै के डरूंगा? बेटा, के कह है डरण की? डर तो इसा जाएगा तू, काम इसा कर दूंगा मैं जो कुत्ता खा ने खीर। कोई बात कोनी, जितना हंगा चाचा तेरे में है ना, उतना तू भी लगा ले। सेती वे तो लगाण लाग रहे हैं। और मैं तो एक बात और कहूँगा, बेशक तू उनके सेती मिल सके है, जा सके है, उनका साथ दे दे, पर शर्म कर ले, तन्ने मेरा साथ देना चाहिए। बेटी तो तेरी भी होगी वा, हैं? तेरे अरे, तू ये बात मन्ने सिखावे है? हाँ। धोले हो गए मेरे। ठीक है। जिद्दे तो कहूँ हूँ, जिस हिसाब तै तेरे सर पर धोले हो रहे ने, उस हिसाब तै तन्ने ज्ञान कोनी, अक्कल कोनी। मन्ने सारी अक्कल सै, पूरा गाम मेरी इज्जत करे है, और तेरी के इज्जत करे है? तेरे माँ बाप मरे पाछे तन्ने पसंद भी कोनी करे कोई गाम में, हरामखोर। कोई बात कोनी चाचा, अपना काम चाल और अपना काम कर, ठीक सै? अरे एक बात और, तेरा जो जी करे है ना, वो कर लिए तू। जो मैंने सोच राखी है ना, वा करूँगा मैं। देख लूँगा। ओ, तो चाट भी ना रांधी। बाबू, वो मैं न्यू कहूँ थी बाजार में जाऊँ मैं। बाजार में? हाँ, शॉपिंग करके आनी थोड़ी। चली जी बेटा बाजार में भी। हाँ। मेरी बात सुन। हाँ बाबू। आज तै आगे काजल और का देहळ पे पां ना टेक दिए ना, पां काट दूंगा। क्यां तै बाबू? क्यां तै? उसका भाई ने बेरा के करया है, भरे गाम के बीच में मेरी बेइज्जती करी है। बहुत आडा बोल्या मन्ने वो। या बात तो गलत है बाबू फिर। उसके माँ बाप मरया पाछे पाख लिकड़ गई उसकी। तो बाबू, इसमें काजल का के दोष है? काजल ने थोड़ी ना किमे कही है, उससे तो बोल सकूं मैं। बेटी, अपने दुश्मन के चली जी, लेकिन उनके नहीं जाना है। मेरी नजरां में नूण ते भी घणे खारे हो गए वे। कोई बात कोनी बाबू, तेरे कहे ते बाहर थोड़ी ना चालूंगी मैं। जुकर तू कहेगा, न्यू ही करूंगी। चालना पड़ेगा बेटी, और जुकर मैं फैसला लूं, उस फैसले में तन्ने भी हाँ भरनी पड़ेगी। बाबू, इसा के फैसला लोगे जिसमें मन्ने हाँ भरनी पड़ेगी? बेटी, मेरा भी एक सपना है, तेरे हाथ पीले करूं, और तू साथ देगी ना, तो सपना मेरा पूरा हो सके है। और उसने जो मेरी बेइज्जती करी है ना, उसका बदला मैं लूंगा। ठीक सै बाबू, पर मैं तो एक बेटी होण के नाते एक ही बात कहूंगी तन्ने कि जो भी करे ना, सोच समझ के करिए। ना बेटी, सोच समझ के करूँगा मैं। ये तू जा, लेट हो जाएगी और शाम ने टेम तै पहला घर आ लिए। ठीक सै बाबू। ये बात किस तरह ढीली ढीली चालै है? अरे के ढीली चालूं हूँ, उड़ै जा रही तीर्थ यात्रा पे, तो बस इतनी थकावट हो रही है, पूछे ही मत ना भाई। चाची, ये तीर्थ यात्रा तो छोड़ दे अर घर आला तीर्थ ने संभाल ले। अरे ऐसा के हो गया फिर? तन्ने बेरा है कोनी के हो गया? भाई, किमे पता होगा, जब बेरा पाटेगा मन्ने, न्यू के सपने आवैं सैं। चाची, तू जा रही थी ना, जिद मैं घर ने गया था, और चाचा तो थाने तहसील में जाण की बात कर रहा था। थाने तहसील? के बात? पाछा तेरे चाचा की किसे की लड़ाई होगी के? वो थारा घर आला है मैटर, दूसरे के लिए तो कोनी, रहण दे, लेकिन घर आला ने छूट लियो बहू के चक्कर में। बहू के चक्कर में? हद होगी इस माणस पर तो। तू चिंता ना करे, मैं करूंगी बात। थाने तहसीली। बात के करेगी, मैं तेरे ती बता दी जी दे, ध्यान रख्या करो, नीचा नीचा कसूता आदमी सै यो, थामने बेरा कोनी के? अरे बेरा तो मन्ने सै किसाक भला सै, कै साल हो गया इन्ने देखदे आऊं। नू बता कि के जिक्रा करे था? नू कह था भाई, रहेगी तो इस घर में भले या ए बहू रहेगी, अर ना तो दोनों माँ बेट्यां ने जेल की दाल खुआऊंगा। अच्छा, इब समझ में आई बात। अक उड़े जाके यो क्यों करके आया सै यो कांड? कोई बात कोनी बेटा, मैं भी है ना असल की सूं सही। गेल गेल रह, अर ये किते नहाणा अर किते धोक मारणा छोड़ दे। पहली महाराज जी ने संभाल ल्यो, अर मैं चालू हूँ। अर मेरा नाम ना लिए चाची, पहले बता दी है। ना ना, बावला सै के, तेरा नाम क्यां खातर ल्यूं थी? मैं भी न्यू करूँ, यो माणस इतना क्यूकर बदल गया? 4-5 दिन में इसे इसे कांड करण लग गया। कोई बात कोनी, मैं भी उरे सूं, इतना अच्छी ढाल जाणू हूँ। और क्यूकर के करणा सै, वो भी बेरा सै मन्ने। मनीषा, कड़े जा है? किते ना। के बात होगी बेबे? के बात, पहला तो किते आंदी जांदी तो फोन कर लेंदी, भाई कुड़े चालां, मेरे सेती चालिए। और आज न्यू एकली चाल तू? हाँ, तो पहल की बात थी ना वे, इब की बात ना है। पहल की बात? बेबे, इब कुण सी अपनी लड़ाई हो रही है जो इतनी नाराज हो रही और मुंह फुला रही मेरे तै? सही फुला रही हूँ मैं। अर अपनी गलती किसे ना दिख्या करे, दूसरे की दिख जाया करे। जुकर तन्ने मेरी गलती दिखगी अर तेरी ना दिखती। बेबे, मन्ने इसी कुण सी गलती कर दी जो इतना नाराज हो गए? अरे एक बात बता, भाण भाई के न्यू लड़या करें? अर भाण भाई के आपस में नाराजगी थोड़ी बहुत चल ही जाया करे। अगर कोई मान ले हो भी हो मेरे घर जाने अनजाने में गलती, तो न्यू थोड़ी है, न्यू रूसेगी तू मेरे तै। हाँ, तो मेरी बात सुन ले, ना तो तू मेरा भाई और ना मैं तेरी भाण, ठीक सै? और आज पाछे मेरे तै बोलने की कोई जरूरत नहीं है। किसी बात है जी, अबे के गलती करी, बता के तो जा कम तै कम, मन्ने भी तो बेरा लागे, मन्ने के गलती कर दी। माँ, किसी सोच में पड़ रही है? के सोच में पड़ रही हूँ? सोच में तो तन्ने गेर राखी सूं। ना तो इस बात ने एक पासा ही करे, ना बात। कलेश हो रहा मेरा तो जी ने। तो मन्ने के कर दिया ऐसा? तन्ने किमी कोनी करया, अर ना किमी करे। जो कुछ करया है ना, मन्ने कर राख्या बस। माँ, इतना छो? आज तै पहले तो कदे ना करया तन्ने इतना छो मेरे पे। माँ, के बात होगी इसी? के बात कोनी होई, न्यू पूछे ने। निन्ने तो वाए बात है, तेरा बाप ने बास राखी सूं, और निन्ने तू न्यू कह उसने ब्याह के ल्याऊंगा। ल्यांदा ने लुंदा ने, न्यू जी ग्यारी में ल्या राख्या मेरा तो। मेरा बस चाले तो मैं ही ब्याह ल्याऊं। हाँ, पहली उसतै तो पंडा छुटवा ले, तन्ने बेरा है अक तलाक ना हो रहा, न्यू क्यूकर ब्याह लिया होगा उसने? माँ, वो तो सारी जिंदगी फैसला कोनी करे, मैं उनके भरोसे बैठा रहूंगा? हाथ पल्ला ना हलावेगा ना, तो उनके ही भरोसे बैठा रहिए बेटा। और वे तो चाहवे न्यू है अक किम्मे ना करां। तो माँ, थम बता दो, मैं के करूँ? न्यू कर, वे तो केस करे कोनी, तू एक कागज ला दे कोर्ट में तलाक के। माँ, मैं तो इसे दिन की बाट देखूँ था, थम पहली कह दो तो मैं पहली कर दूँ यो काम। बेटा, इब भी पछेत ना हुई है, इब कर दे। Our new कहा करें, शुभ काम में देरी किसी, आज ए चल्या जा। ठीक सै माँ, तू रोटी बना दे, हॉस्पिटल की तो मारूँ छुट्टी, और आज कोर्ट में जाके आऊँ हूँ, और वकील तै बात करूँ हूँ, कागज तैयार करवाऊँ। ठीक सै बेटा, यो काम कर दे, ले रोटी सेक दूँ मैं तेरे खातर इतने। बना दे। आ जाऊंगा मैं घंटे एक भर में। राम राम चौधरी साहब। राम राम, राम राम चौधरी साहब, और ठीक सो? हाँ जी, ठीक ठाक, अपनी सुनाओ। हाँ जी, बस ठीक सै, इसा है, आप तो जाणो ही हो, घर में के महाभारत चल रही सै। या बात तो ठीक है कहो चौधरी साहब, बेरा है, जिब्बे मैं आया हूँ ना, कौन अपना बेटी का हतावड़ा है। सही बात सै। अरे ये बात, वा बात सै जी, के लुकी रहा करें, बेरा तो पटे है, और आप तो फिर भी घर के हो, सारी बात बेरा होंगी आपने, तो मेरी तो जान मरण मारी है। के बात, न्यू किस तरह कहो हो? और के, जब घर में इसी बात हो जा, बालक का घर उजड़न के मां हो, अर ते के करे, इब काम सारे करने पड़े हैं, लेकिन किसे काम में मेरा दीदा लागता ना। इब जाण लाग रहा हूँ, वा मोटर लेके गया था, वा मोटर ले जाके खेत में टेक the, दिमाग बेरा ना कड़े रहे, या तार आड़े छोड़ दी। बता वा मोटर आपे तो चाले कोन्या, तार तो चाहिएगी, इब दूसरा गेड़ा लाऊंगा घाम में मरता। नहीं, बूढ़ा माणस के करूँ? बात तो थम ठीक कहो हो, काम तो सारे करने पड़े हैं टेम के अनुसार। कोई बात कोनी, इब मैं आ गया चौधरी साहब, सारे काम ठीक हो जाएंगे। ठीक सै जी, मन्ने तो आपका ए सहारा है, मन्ने तो बथेरी कोशिश कर ली, कोन्या बात हाथ लागती। देखा, आपके सारा काम बन जाता है। चौधरी साहब, के बात कर रहे हो? काम बनेगा, बनेगा क्यों नहीं? आओ बैठो, बात करांगे बैठ के। ना, देखो, मैं चौधरी साहब बैठूं तो कोन्या, मैं उड़ै काम जाऊंगा अर मैं भीतर बैठ गया ना, फिर वा थारी चौधरण छोह में आवेगी। आपने बेरा है, फिर घर में रोला घणा है, अच्छी चीज ना होती सै, तो मैं वो काम निमटा आऊं। आप एक काम करो, जाके अपनी समधन ने सारी बात बता दो, समझा दो, क्यूकर के करना है। देखो, मन्ने तो हथियार गेर राखे हैं, आप दिखे हो तो किमे चांदणा होया है मेरे भीतरले में, आपके ऊपर भरोसा है। जब आपने मेरा घर डाट दिया ना, तो मैं बारह बहाने का, मैं गंगा नहाया हो जाऊंगा जी। और आपका स्यान मैं मरते दम तक नहीं भूलूंगा। और बताओ। स्यान की के बात करण लाग रहे हो चौधरी साहब? समझाण खातर तो आया हूँ मैं चौधरण ने, और इसी समझा के जाऊंगा, आप भी न्यू कहोगे, चौधरी साहब ढाल कर दी। बस जी, यो काम कर दो, बस यो काम कर दो, जो आप कहोगे ना, मैं मुंह तै घड़ा पाणी भर दूंगा, जो कहोगे मैं वो काम कर दूंगा। ना, ना जी, इसा काम करने की जरूरत ही कोन्या। अच्छा, ठीक सै, मैं जा आऊं चौधरी साहब, वो मिस्त्री भी खड़े हो रहे हैं। अच्छा जी। अच्छा। चौधरण, राम राम चौधरण। राम राम जी। ठीक सो के? हाँ जी, हम तो ठीक सां, थारी सुनाओ। ठीक सां जी हम भी। क्या करण लाग रहे हो? किमे ना, लत्ते धोण लागूं थी। सब दिन दुखी रही जाओ तम तो। के करां, वाए बात सै, कर्मां में दुख लिख राख्या, तो सुख किसका ल्याऊं? बात तो थारी भी ठीक सै, सुख के भी दिन आवैंगे आपके। मन्ने तो लागे कोनी जी, अक इसे दिन भी आवैंगे। बैठ जाओ जी, बैठ के बात करांगे। बैठो, ल्या मैं थारे खातर चाह पाणी बणा ल्याऊं रे। ना, चाह चून तो रहण द्यो, बैठो। और सुनाओ जी, घर परिवार सारा ठीक सै ना? घर परिवार तो जी सारा ठीक ठाक। मन्ने तो थारा बेरा लग गया, जिद आया हूँ मैं तो चाल के। अच्छा। हाँ। के बात है, किमे उनकी तरफ तै आए हो के खबर लेके ने? ना जी। तो? मैं उनकी तरफ तै क्या तराऊं था, वे तो बेहूदे हैं, उन्हें क्यां ए चीज का लक्षण ए कोनी। अगर माणसां ने पंचायत के बीच में न्यू बोल्या करे। चलो, कोई तो इसा है जिसने न्यू बेरा है, वे इसे भले सै। ना, मैं तो न्यू सोचूं थी, उनकी मेर लेके आए होगे थाम भी। ना ना जी, मेर और उनकी, उनकी तो मेर लेवे जो माणस हो, वे माणस कोनी, डांगर की जून में जा रहे हैं, डांगर की जून में। वो तो मन्ने वा ब्याही आई ना, जब ढंग देख लिए थे। बस मैं तो न्यू चाहूँ अक मेरे छोरे की जिंदगी खराब ना हो, पैंडा छोड़ दे वा। या ए बात तो मैं आपने कहना चाहूँ सूं, उनकी रेल बना द्यो, रेल। के रेल बना द्यां? देखां, कोशिश तो करी है, पैंडा छूट जाएगा तो। अर फेर मैं तो न्यू चाहूँ, मेरी पसंद की, मेरी पसंद की के, छोरा जिसने पसंद करे है ना, उसने ब्याह ल्यावै, न्याल हो जाऊँ मैं तो बस। न्याल तो चौधरण, मेरी बेटी तन्ने देख राखी है मनीषा? मनीषा? हाँ। हाँ, देख राखी सै वो तो। तो बस तो फिर न्याल तू है, और न्याल छोरा, और न्याल चौधरी। मनीषा, मतलब समझी कोनी चौधरी साहब मैं। थाम ए समझे कोनी। मेरी मनीषा ने थारे ती सौंप दूंगा मैं। चौधरी, देखो, छोरा है ना, उड़े हॉस्पिटल में ही है, उसने पसंद करे सै। Our new कह था माँ, मैं उसे ने ब्याह के ल्याणा चाहूँ सूं। देख चौधरण, मनीषा में क्यां ए चीज की तो कमी कोनी, बढ़िया पढ़ी लिखी सै, अर बढ़िया पेपर देण लाग रही है, हो सके है मालिक की दया तै कोई दिन में बड़ी अफसर बन जाएगी सरकारी। वा तो चौधरी अच्छी बात सै, जो छोरी लाग जाएगी तो उसकी भी जिंदगी बन जाएगी और थारी भी। मैं तो चौधरण थारी जिंदगी बनाना चाहूँ सूं। मेरी छोरी समझदार सै, पेपर देण लाग रही है, हो सके मालिक की दया तै आईपीएस बन गई तो थारा छोरा सरकारी डॉक्टर सै और या आईपीएस, दोनों साइड तै मौज सै थारी। या बात तो थारी ठीक सै। फिर न्यू बताओ, मैं छोरे ने किस तरह मनाऊं? चौधरण, किसी बात करण लाग रहे हो? रिश्तेदारी में रिश्तेदारी हो जाएगी, और छोरा माँ की कोई मान्ने कोनी, इसी बात करो आप। ले देखूंगी मैं बात करके, बाकी बात तो थारी मन्ने जमा सही लागी सै। जिब्बे तो चौधरण मैं आया हूँ इतनी दूर तै। मेरा तो एकदम देख के तो न्यू होगी थी, मखा उनकी मेर लेके आया होगा किते। अक ले, कोई बात ना, बाळक सै, घाल देंगे। चोखा चौधरी, मन्ने न्यू ना बेरा था, वे इसे निरभाग सैं अक भाईचारा में भी बना के ना राखते। कती भी नहीं, पूरा गाम थूके है, कमा के खाया नहीं जांदा। न्यू सोचे हैं, ले छोरी ने ब्याह तो के दे हैं, बस बेच ए दे हैं। तो कसर भी किमे ना छोड़ राखी, म्हारी छाती भूंद राखी, हमने बेरा सै जिसे भले सै। इब खैंच के लियो उनने, तलाक लिया पाछे सोचिए बात ने, समझाइयो चौधरी ने। वो माणस ना माने किसे की भी, थम जाणते कोनी के उसके सुभा ने, वो तो बस अपणी अपणी हाक्या करे सै। किसी बात कर ला चौधरी ने, मानना क्यों नहीं? घरवासा कौन संभाल रहा है? आप संभाल रहे हो ना, आप आला पैतरा संभालो इब। ठीक हो या बात, आगी मेरे बात समझ में। और मन्ने तो ऐसा लागे है चौधरी मानेगा पक्की। कोई ना, घर तै बाहर जागा खड़ा है, माननी तो पड़ेगी। न्यू करो, थम ही बैठो, मैं ही थारे खातर चाह पानी बना ल्याऊं। ना, चाह पानी तो रहने दो। क्यों? मन्ने एक बार दूसरे गाम में भी जाण के आणा है। फिर के बात होगी, पी जाइयो, ना तो मेरे न्यू होगी, चौधरी साहब आए थे और चाह पानी भी ना पियाई। चलो, ये चौधरी बना ले, चौधरी। चौधरी बना ले। ओ बुड्ढा, कड़े जा मटकदा? मुरारी बेटा, न्यू क्यूकर बोलण लाग रहा है तू? चाचा ना, ताऊ ना, राम राम ना, श्याम श्याम ना। राम राम आली तेरी हरकत कोनी। के बात होगी बेटा, तेरी तबीयत तो ठीक सै? मेरी ठीक सै, जो तामिन कर राख्या ना, उसका ऐसा दंड मिलेगा तामिन ने, तारी सात पुश्त भी याद रखेंगी। बेटा, मेरे ते के गलती होगी? मन्ने तेरे ते तो कदे किमे कही भी कोन्या। मैं तो अपने बाळकां ते भी बत्ती मानू हूँ बेटा, के बात होगी? किमे कह दी के किसे ने? अच्छी ढाल बेरा है सारे तेरे कर्म, मन्ने तो ई बेरा पाट्या है, अक तै इसा आदमी भी सै। बेटा, मन्ने तो कुछ ना कही, तेरी चाची ने किमे कह दियो तो मन्ने बता ले, मैं ताड़ूं दबड़काऊं जाके उसने। जो तने कर्म कर राख्या है ना, मेरे परिवार के लिए, मेरे के लिए के नहीं कर राख्या है, जब उसका तने पूरा भुगतान नहीं करवा दिया तो मन्ने बता दिए। भुगतान? बेटा, किसी बात करण लाग रहा है तू? कहणा के चाहवै है? कोई पैसा धेली का मामला सै के? चाचा, टेम आ लेण दे, अर तने दांव से बेरा पाट जा, कोर्ट में घिसड़ा घिसड़ा के नहीं मार दिया, अर ये धोले पर रहने के ऊपर काली बादी नहीं परवा दी तो मन्ने मेरा नाम बदल दिए। बेटा, मेरे समझ में कोनी आवण लाग रही, तू कहण के लाग रहा है, कोर्ट कचहरी चौकी थाने। तू काल ती तो मन्ने शिक्षा दिया करता, अक चाचा वकील कर ले, तेरी समस्या का समाधान मैं करवाऊंगा। आज तू मन्ने कोर्ट में घसीटण की बात करण लाग रहा, तेरा हो के रहा है? तेरा ताप बुखार तो ना है, तने दिखा के ल्याऊं के? आस लगाण की जरूरत नहीं सै। और मेरा के हो रहा है, मैं बिल्कुल अपनी जगह पर सही हूँ, और तू अपना हिसाब लगा लिए। बेटा, मन्ने लागे तेरे ती किसे ने किमे खुआ प्या दिया। आज तू किमे और ढाल बोले, चाल मेरा बेटा, तन्ने मैं किते दिखा के ल्याऊं। जरूरत कोनी, मैं अपना आप, और तन्ने भी देख लूंगा, और मैं अपना आप ही दिखा लूंगा। तेरे को छोरे के किमे ऊपरी पराई हवा बाळ तो ना लागी है? चक्कर के है? आज तो पहले पायां कान्या हाथ करया करता, राम राम करया करता, अर आज ओ बूढ़े कड़े जा है मटकता, और ढाल बोल्या। मेरा ना राम जाणे भाई, के बात सै, के ना, सही होए जाणे। बाबू, बाबू, कित खू रहा है? ए बेटा, नींद आ गई थी। अच्छा, मैं न्यू कहूँ थी एक बार सिविल हॉस्पिटल में जाना पड़ेगा मन्ने तो। के बात, के काम हो गया? मेडिकल करा के लेके आना है, फार्मा में लगेगा। अच्छा। हाँ। तो करवा लेगी बेटा? हाँ, तो मैं बूझूँ थी, मैं कहा मैं जाऊँ हूँ। किसके गेला जाओ है? मैं जाऊँ बाबू, और कौन जाएगा मेरे गेली? किस जाओगी तू? Civil hospital. Civil में? हाँ। ना बेटा, सिविल में कोनी जाना। क्यां तै बाबू? काजल का बटेऊ सै अपने। हाँ। वो बड़ा डॉक्टर है, एमबीबीएस है। तो बाबू क्यों नाम कराया? काम तो अपना सिविल में बनना है और किते बनना है? बेटी, मेरी बात सुन, तू एकली जाओगी, उड़े धक्के खाओगी, लाइन में लगेगी, कोई किमी बताओगा, कोई किमी बताओगा, और वो बटेऊ है ना, आराम तै सब किमी सही करवा देगा। के बाबू, तू भी छोटे से काम खातर क्यों दुखी करण लाग रहा है? बेटा, मैं कहूँ हूँ ना, मेरी बात मान ले, फायदे में रहोगी। ठीक सै बाबू, फिर फोन फान नंबर है के उसका? फोन कर दिए। हाँ, मैं फोन कर दूंगा। ठीक सै तो। ठीक सै। जाऊँ फिर मैं? और तेरा नंबर दे दूंगा उसने, बात कर लिए और दाऊ हंसमुख चाय पानी पियो, बैठियो, आराम तै बतलाइयो राजी खुशी की। ठीक सै? ठीक सै बाबू। हाँ। ठीक सै। जा बेटा, मैं करूँ फोन। ठीक। मैंने सोचा बेटा माँ तू कड़े धक्के खाओगी, ले मैं ही चाल पड़ूँ तन्ने लेके। हाँ बाबू, मन्ने कई बार हो गई थी, किमे साधन ही ना मिल्या। साधन क्यां नहीं मिले थे बेटा? भाई साहब, राम राम। राम राम जी। डॉक्टर आयुष तै मिलना है। इस साइड चले जाओ जी भाई, 3 नंबर ओपीडी में चले जाओ। 3 नंबर में? आ जा बेटा। हाँ, सुनाओ। राम राम जी। राम राम। बैठ, बैठ। हाँ जी, बताओ, क्यूकर आणा होया? बेटा, मनीषा की नौकरी खातर कोई कागज बनवाणा है और बाकी मनीषा बता देगी भई कौन से कागज सैं। हाँ जी, वो ज्वाइनिंग के लिए ना मेडिकल फिटनेस रिपोर्ट चाहिए है। अच्छा, बस यो ही काम था? इतना काम खातर इतनी दूर आए? वो ये तो काम मैं फोन पे करवा देता। बेटा, इस बात का तो मन्नै नहीं बेरा है, आप यो काम फोन पे भी करवा सको थे, लेकिन इस बहाने मिल भेंट भी ली आपकी। कोई बात ना जी, यो तो आपका बड़कपन है। इब न्यू बताओ, चाय लोगे, कॉफी? बेटा, चाय कॉफी तो बाद में पींदे रहांगे, पहले इसके कागज तैयार करवाओ। चलो तो फिर कागज तैयार करवा दें, चलो मेरे साथ चलो। पहली आफत सुलटी कोन्या, दूसरी और गळ में आण पड़ी। के करूं, राम जी पाछे लाग रह्या है, सुख का सांस दे नहीं रह्या, क्यूकर भी। के हो गया? क्यूं बड़बड़ बाजण लाग रही सो? ओ मुरारी फेट्या था। फिर के कहो था? और ढाळ बोल्या वो, ना राम राम ना श्याम श्याम, बोल्या, "ओ बूढ़े, कड़े मटकता जा है?" म्हारे न्यू क्यूकर बोल्या? बोल्या, "तन्नै देख लूंगा मैं, तन्नै कोर्टां में घसड़ा दूंगा मैं, देख लूंगा, टाइम आ लेण दे, तेरी एक एक कार का बदला लूंगा।" बेरा ना के बांडै था अर के ना बांडै था, बता। मैं तो न्यू सोचूं, मन्नै उसकी कह के दी, मैं तो उन्नै बाळकां की तरियां मान्या करूं, अपणे बाळकां तै बध के मान्या करूं, लेकिन आज तो बेरा ना किसा हो रह्या था। मजाक करदा होगा, थमनै बेरा कोनी के उसकी आदत का, सबकी न्यूए टांग खींचे जा सै। अरे तो फिर मजाक करे तो अपणे हाण-दवाण के बाळकां की गेल्यां करे। मेरी उम्र सै के मजाक करण की? मैं कितना बड्डा माणस सूं, बूढ़ा माणस सूं, मैं उसकी भाभी लागता ना, उसकी साळी लागता ना। तो उसकी बात सुण के नै क्यूं चिंता कर रहे हो? वो तो सारा गाम नै न्यूए डराए जा सै। के डरावा डराई? भागवान, तन्नै मेरे दिमाग का बेरा है, मेरे दिमाग में फतूर बैठ जाया करे। एक बार दिमाग में बैठ गई ना, फिर मेरा उड़ै दिमाग चाले जा, मेरा काम धाम में मन। एक तो या दिक्कत है, वा सुलट कोन्या ली है, या दूसरी ओर मेरे दिमाग में न्यू चाले जागी, जब ती मन्नै बेरा नहीं पट लिया के बात सै, के ना सै। भाई, छोरा आखिर मेरे तै इसा ओळा बोल्या तो बोल्या क्यूं? बात का तो थमनै भी बेरा सै अर मन्नै भी बेरा सै। फिर मेरे एक बात समझ में कोनी आवै कि इतनी पुराणी बात सै, 25 साल हो गए, ईब क्यूकर? सही कहे भागवान, मन्नै उसकी आंख्यां में बदले का बाळ देख्या है। कदे उसनै किमे न किमे कोई शक शंका तो ना होगी है, किमे बेरा तो ना पट गया उसनै? ना ना, किसी बात करो हो? वो बोले ही ढाळ था, जणु तो उसका किमे न किमे कोई सुराग हाथ लाग गया हो। अर इतनी गंदी गंदी अर इतनी टेढ़ी टेढ़ी, इतनी कड़वी कड़वी बात कोई माणस किसे तै ऊं कोन्या कहे एकदम। मन्नै लाग लिया, उस छोरे नै किमे न किमे भेद लाग गया है, अर किमे न किमे उघाड़ उघड़ेगा, अर वो किमे न किमे करके मानेगा। किम्मे कोन्या करै वो, अपणा ही धोरै ओड़ जोड़ होया है, आच्छी ढाळ जाणा उसनै। अर वा बात तो बहुत पुराणी होली, 25 साल हो गए, ईब के सबूत सै उसकै धोरै? तन्नै ना बेरा, बावळी है तू। प्रशासन के चीज हो है, वो मैं जाणू हूँ, घर तै बाहर हांडू हूँ। बाळ की खाल काढ लिया करै कती, गड़े मुर्दे उखाड़्या करै, अर मरे मरे माणस तै भी हाँ भरवा लिया करै। तन्नै के गलत करया था अर के ना, मन्नै तो डर लाग्गै है बावळी। ईब ती तो किसे नै ना बेरा, अर मन्नै इसा लाग्गै सै, जै न्यूए जोर जोर की बोली गई नै, तो जरूर बेरा पाट जागा। वो कह्या करै नै, दीवारां के भी कान होया करै सै। हाँ, ठीक कहे या बात तो। मैं घणा ठाडू बोलूँ था, इतना तेज मन्नै बोलणा नहीं चाहिए। अच्छा, एक बात बता भागवान, जै साची में जेल होगी तो, जै मैं भीतर चला गया तो? भीतर मन्नै तो जेल देखी भी कोन्या, फिल्मां में देखी, नाटकां में, जेलां में। बेरा ना के रोटी टूका किसे दे हैं, टाइम पे दे हैं कि ना दे हैं। मन्नै न्यू सुणी है कि वो उड़ै डंडे भी मारया करै, के बणेगी? कोई किम्मे कोनी मारै, बेकाम नै लाग रह्या बोलण नै। हैं? मैं न्यू कहूँ नै, किसे नै किम्मे ना बेरा इब तक तो, अर शांत हो जाओ, मैं रोटी ल्याऊँ घाल के नै, ठीक सै? मन्नै तो साची बताऊं, मैं तो भूखा मरूं था, कती न्यू सोचूं था कि मैं घर नै जांते रोट खांगा। और निरभागी सा मिला, उस छोरे के मिलते, और उसनै बेरा ना किसे किसे कड़वे बोल बोले मेरे दिमाग में, इसा उसनै तो बहम बैठा दिया, मेरे तो उसनै देख के थम जरूर घबरा गए होगे, मन्नै बेरा सै बस। देखिए पसीना, पंखा चालण लाग रह्या है, और फिर भी पसीना नहीं डट रह्या। गलती ना हो, इंसान जड़ै घबरा जा ना, उड़ै ही मर सै। तो फिर गलती कोन्या के? गलती तो सही चौड़ा पड़ी, बेरा है तन्ने भी, मन्ने भी। बेरा है, आपां ने बेरा, बस इतनी बात समझ ल्यो। मैं रोटी ल्याऊं घाल के, इस तै फालतू ही बोलण की जरूरत ना है, अर ना आगे मिले ना तो उस तै फालतू बात करण की भी जरूरत कोना। ठीक सै भागवान, तू गेल है ना मेरे? मैं थारे तै न्यारी कड़े जाऊं थी, इब तै साथ निभा री हूँ ना, तो आगे भी न्यू निभाऊंगी। ठीक सै। हाथ धो ल्यो, मैं रोटी घाल ल्याऊं। ठीक सै, मैं एक बार हाथ धो आऊं सूं। राम राम भाई सारे भाइयां ने। भाइयो, आज आपां पुग गया ओम हॉस्पिटल, जो कि भिवानी टू लुहारू मेन रोड के ऊपर है। ये हॉस्पिटल अभी नया नया ओपन होया है भाई। इस हॉस्पिटल के अंदर के के फैसिलिटी है, के के सुविधा है, कौन कौन सा कार्ड चाल रहा है, कौन कौन सा नहीं चाल रहा है, वो सारी बात आज आपां डॉक्टर साहब तै मिलके आपने हर एक सुविधा के बारे में जागरूक करावांगे। और भाई, भगवान क्यूं करे, किसे गैल कुछ गलत होवे या वो होवे, लेकिन किस्मत का के बेरा पाटा भाई, किस गैल के कहाणी बण जा। अगर किसे भाई ने जरूरत हो जा है, इमरजेंसी पड़ जा, तो आड़े ओम हॉस्पिटल में विजिट करियो। अपनी आड़े जो भी फैसिलिटी है, जो भी सुविधा है, उसका फ़ायदा ठाइयो। और जो भी है, हम डॉक्टर साहब तै मिलके आपने हर एक जानकारी देवांगा। राम राम डॉक्टर साहब। नमस्कार जी। ये आपने नया हॉस्पिटल खोल्या है, हाँ जी, हाँ जी। ओम हॉस्पिटल। आपने इस हॉस्पिटल के अंदर के के फैसिलिटी सुविधा है? इसमें अपने हॉस्पिटल में सभी तरह की मेडिकल और सर्जिकल फैसिलिटीज़ 24 घंटे उपलब्ध हैं। अपने पास आईसीयू की, इमरजेंसी की, ओटी की और सभी प्रकार के दूरबीन से ऑपरेशन 24 घंटे उपलब्ध हैं। अच्छा, अगर मान ले कोई भी पेशेंट आए, उस पेशेंट को किसी प्रकार कोई भी तकलीफ, हर समस्या का समाधान है? हाँ, हर मेडिकल फील्ड का जो है ट्रीटमेंट यहाँ अवेलेबल है। अपना हॉस्पिटल में कितने बेड का हॉस्पिटल है ये हमारा? ये 100 बेड का हॉस्पिटल है। 100 बेड का? हाँ जी, हाँ जी। हॉस्पिटल में पेशेंट को आने जाने के लिए एम्बुलेंस की सुविधा भी उपलब्ध है? हाँ, एम्बुलेंस की सुविधा भी 24 घंटे उपलब्ध है और हाईटेक आईसीयू हमारे पास क्वालिफाइड डॉक्टर्स के साथ उपलब्ध है। हाईटेक आईसीयू जो है, उसमें हमारे पास एमडी मेडिसिन डॉक्टर्स और बेहोशी के डॉक्टर, क्रिटिकल केयर एक्सपर्ट जो हैं, वो 24 घंटे रहते हैं। सभी तरह के इलाज जो है, रियायती दरों पर सभी के लिए उपलब्ध है। और कुछ ही एक डेढ़ महीने में ही हमारे पास जो है आयुष्मान का पैनल और उसके कुछ टाइम बाद हरियाणा गवर्नमेंट का पैनल भी आ जाएगा। जैसे कि हमारे डॉक्टर साहब ने बताया, कुछ ही दिनों के अंदर टीपीए, आयुष्मान, हरियाणा गवर्नमेंट पैनल की सुविधा जल्द ही हमारे हॉस्पिटल के अंदर उपलब्ध करवाई जाएगी। और हर मंगलवार को हॉस्पिटल के अंदर ओपीडी फ्री रहेगी और जो महिला गर्भवती हैं, उनकी जांच डिस्काउंट रेट पर की जाएगी। और भी बहुत ज़्यादा सुविधाएं इस हॉस्पिटल के अंदर उपलब्ध हैं। और इस हॉस्पिटल का एड्रेस है भाई, भिवानी लुहारू रोड पे, लुहानी से करीबन 1.5 किलोमीटर आगे भिवानी की तरफ चलेंगे, तब मेन रोड के ऊपर ओम हॉस्पिटल है। हॉस्पिटल में आओ, यहाँ पर पहुँचकर हॉस्पिटल की जो भी सुविधाएं हैं, फैसिलिटी हैं, उनका फ़ायदा उठाओ।